శ్రీ ఆదిశంకరాచార్య విరచిత గణేష భుజంగ స్తోత్రం ఇది భుజంగ ప్రయాతము అని ఒక ఛందస్సు ఉన్నది ఆ ఛందస్సులో రచింపబడిన స్తోత్రం అవ్వడం వల్ల దీనిని గణేష భుజంగ స్తోత్రం అంటారు నిజానికి భుజంగ ప్రయాత స్తోత్రం అనాలి ఈ స్తోత్రం అసాధారణమైన స్తోత్రం భార్యాభర్తల మధ్యలో కీచులాటలు ఎక్కువైపోతున్నప్పుడు తొమ్మిది చతుర్థి దివసాలలో ఈ స్తోత్రం పారాయణం చేయండి అంటే చతుర్థి వచ్చినప్పుడల్లా మన చవితి అంటున్నామే తెలుగులో అలాంటి చవితులు వచ్చినప్పుడు తొమ్మిది చవితులు వరస్సగా ఈ స్తోత్రం పారాయణం చేసినా విన్న భార్యాభర్తల మధ్యలో ఐకమత్యం వస్తుంది భయంకరమైన సంకటాలు చుట్టుముట్టినప్పుడు ఇక ఈ సంకటాలలో నుంచి బయట పడలేం బాబోయ్ అనుకున్నప్పుడు ఈ స్తోత్రాన్ని అత్యంత భక్తి శ్రద్ధలతో పారాయణం చేసుకుంటే తిరుగులేని ఫలితం వస్తుంది విడిచిపెట్టకుండా ప్రతి శుక్లపక్ష చతుర్థి నాడు ఈ స్తోత్రం వింటే అటువంటి వాడికి సంపదలు లభిస్తాయి ఉద్యోగం కావాలి వాళ్ళు నలభై రోజుల పాటు ఈ స్తోత్రాన్ని వినండి పారాయణం చెయ్యండి ఉద్యోగం వచ్చి తీరుతుంది ఆలయంలో ప్రదక్షిణలు చేస్తున్నప్పుడు ఈ స్తోత్రం వింటే భూప్రదక్షిణ చేసిన ఫలితం వస్తుంది అద్దె ఇళ్ల బాధ భరించలేకపోతున్నప్పుడు స్వగృహం కావాలనుకున్నప్పుడు లేదా ఒక మంచి ఇంట్లో కొంతకాలం పాటు సుఖంగా ఉండాలనుకున్నప్పుడు ఈ స్తోత్రాన్ని ఇరవై ఏడు రోజుల పాటు మూడు పూటలా వినండి లేక పారాయణ చేయండి ఇలా అనేక శుభాలు కలిగిస్తూ జాతక దోషాలు తొలగించేటటువంటి స్తోత్రం ఇది జాతక దోషాలు తొలగాలంటే ఈ స్తోత్రం తొంభై రోజుల పాటు వినాలి వింటే భయంకరమైన దోషాలు తొలగిపోతాయి జాతకాలలో శుభ ఫలితాలు రావడం మొదలు పెడతాయి విదేశీయానం చెయ్యాలి అనుకున్న వాళ్ళు తొమ్మిది రోజుల పాటు విడిచిపెట్టకుండా మూడు పూటల ఈ స్తోత్రం వినండి చివరి రోజున గణపతికి ప్రదక్షిణ చేయండి విదేశయానం మీకు లభిస్తుంది అంటే విదేశాలకు వెళ్ళి తీరుతారు వేసాలు లభిస్తుంది సుఖంగా ఉంటారు नक्षुत्रघण्टानिनादाभिरामम् चलत्ताण्डवोद्धण्डवत्पद्मतालम् लसत्तुन्दिलाङ्गोपरिव्यालहारम् गणाधीशमीश्यानसूनुमीडे ध्वनिध्वं स वीणालयोल्लासिवक्त्रम् स्फुरच्छुण्डदण्डोल्लसत् बीजपुरम् गलद्धर्पसौगन्ध्यलोलालिमालम् गणाधीशमीश्यानसूनुं प्रकाशिजपारक्तरप्रसून प्रबालप्रभातारुणज्योतिरेकम् प्रलम्बोदरं वक्रतुण्डैकदन्तम् गणाधीशमीषणसूनुं तमीडे विचित्रास्फुरद्रत्नमाला किरीटं किरीटो लसच्चन्द्ररेखा विभूषं विभूषैकभूषं भवध्वं सहेतुं गणाधीशमीशोनुं कमीडे ुदं चद्भुजावल्लरीदृश्यमूलो उच्चलद्भ्रूलताविभ्रमभ्राजदक्षम् मरुत्सुन्दरी चामरयिष्येव्यमानम् गणाधीश्यमी स्यानसोनुं पुरन्निष्ठुरालोलपिङ्गाक्षितारम् कृपाकोमलोदारलीलावतारम् कलाबिन्दुगं गीयते योगिवर्त्यै गणाधीशमीश तमीडे यमेकाक्षरं निर्मलं निर्विकल्पं गुणातीतमानन्दमाकारशून्यम् परं पारमोङ्कारमाम्नाय गर्भं वदन्ति प्रगल्भं पुराणं तबीडे चिदानन्दसान्द्राय शान्ताय तुभ्यम् नमो विश्वकर्ते च हर्ते च तुभ्यम् नमोऽनन्तलीलाय कैवल्यभासे नमो विश्वबीज प्रसीदेशे सूनो मं सुस्तवं प्रातरुत्थाय भक्त्या पठेद्यस्तु मर्त्यो लभेत् सर्वकामान् गणेशप्रसादेन सिध्यन्ति वाचो गणेशे विभो दुर्लभं किं प्रसन्ने इति श्रीमत्शङ्कराचार्यकृत श्रीगणेशभुजङ्गम् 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 क्षुद्रघण्टानि नादाभिरामम् चलत्ताण्डवोद्धण्डवत्पद्मतालम् लसत्तुन्दिलाङ्गोपरिव्यालहारम् गणाधीशमीश्यानसूनुतमीडे ध्वनिध्वं स वीणालयोल्लासिवक्त्रम् स्फुरच्छुण्डदण्डोल्लसद्बीजपूरम् गलद्धर्पसौगन्ध्यलोलालिमालम् गणाधीशमीश्यानसूनुं प्रकाशिजपारक्तरप्रसून प्रबालप्रभातारुणज्योतिरेकम् प्रलम्बोदरं वक्रतुण्डैकदन्तम् गणाधीशमीषणसूनुं तमीडे विचित्रास्फुरद्रत्नमाला किरीटं किरीटो लसच्चन्द्ररेखा विभूषं विभूषैकभूषं भवध्वं सहेतुं गणाधीशमीशोनुं तमीडे ुदं च द्भुजावल्लरीदृश्यमूलो विभ्रमभ्राजदक्षम् मरुत्सुन्दरी चामरयिष्येव्यमानम् गणाधीश्यमीश्यानसोनुं तमे पुरन्निष्ठुरालोलपिङ्गाक्षितारम् कृपाकोमलोदारलीलावतारम् कलाबिन्दुगं गीयते योगिवर्त्यै गणाधीशमीश तमीडे यमेकाक्षरं निर्मलं निर्विकल्पं गुणातीतमानन्दमाकारशून्यम् परं पारमोङ्कारमाम्नाय गर्भं वदन्ति प्रगल्भं पुराणं तबीडे चिदानन्दसान्द्राय शान्ताय तुभ्यम् नमो विश्वकर्ते च हर्ते च तुभ्यम् नन्तलीलाय कैवल्यभासे नमो विश्वबीज प्रसीदेशे सूनो इमं सुस्तवं प्रातरुत्थाय भक्त्या पठेद्यस्तु मर्त्यो लभेत् सर्वकामान् गणेशप्रसादेन सिध्यन्ति वाचो गणेशे विभो दुर्लभं किं प्रसन्ने इति श्रीमत्शङ्कराचार्यकृत श्रीगणेशभुजङ्गम् श्रीगणेशभुजङ्गम्